दर्शक मन का व्यवहार बड़ा, और आज छत्तीसगढ़ में लगभग 60 सिनेमा स्पीड में गुइयां 2 रिलीज हो चुके हैं और बहुत अच्छा रिस्पॉन्स आवत है। और मैं सब लोग दर्शक मन ला, हमर छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा देखइया दाई ददा भाई बहिनी मन ला झारा झारा। हाँ, हाँ भाई, बोलो। हाँ, बोलो। आप बाइक चलाओ, तुम लोग नजर आ, रियल में आप चलाए हो? हमने रियल में चलाए हैं। तो नीचे ले। बाइक चला के। पहले जाह्नवी की शूटिंग हो चुकी रहिसे और जाह्नवी ये आज पहनावा है, पैन इंडिया रिलीज है जाह्नवी। और बड़े भैया मोहन साहू जी बहुत बड़ा कदम उठाता है। भाई का बहुत बड़ा नाम करना चाहते हैं। मैं बस बोलना चाहती हूँ कि साथ लेके चलना पसंद करते हैं। तो मराठी साउथ के कर्तव्य है और छत्तीसगढ़ के मैं बहुत तैयारी करे हन और मोला आधा तो हमर हीरो करे हे, काबर के एक्शन स्टार हे। हाँ, हाँ, थोड़ा आगे। ये काफी अच्छा एक्शन करे हे। बाइक चलाए बर वो भी 1 घंटा में सीख गए, वो भी 1 घंटा में सीख गए। हाँ, नहीं, वही दिन शूटिंग चल रही थी। ट्रक वाला एक सीन है आपके, वो सीन करने में कितना परेशानी हुआ? ये यार, देख, ट्रक जब चेजिंग जब चलत रहिस ना, तो चेजिंग में ट्रक के जब बड़ा तकलीफ से जो मिस्टेक हो तो ट्रक पता लगता है। बहुत चैलेंजिंग रहिसे, इतना आसान नहीं रहिसे, लेकिन काफी अच्छा देखे हो पिक्चर में, काफी अच्छा खूबसूरत एक नया तरीका और नया ब्लास्ट, मतलब एक्शन ला लेके नया कुछ एक्शन देखे मिली इस फिल्म में, और कहानी ला भी लेके, और बहुत सुंदर लोकेशन में हमन शूट करे हन, रायपुर, कामराज, कमलेश के गांव में लगभग हम पूरा आसपास पूरा जब्बा गरियाबंद में पूरा के पूरा एरिया हमन मतलब शूट कर ही डाले हन। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। नहीं भाई, काफी टाइम हो गया इसे। एक कैरेक्टर, दूसरा कैरेक्टर, एक बोलते हैं ना, एक सीरियस करना, एक कॉमेडी करना, एक, क्या बोलते हैं, थोड़ा सा चुलबुला। लेकिन मैं बहुत सीरियस हूँ, बहुत सीरियस हूँ, बहुत ज़्यादा सीरियस हूँ। हाँ। हाँ, ऐसा कुछ नहीं है, ऐसा कुछ नहीं है। देखो, एक मोर जो भाई के जो बदला है, जो पहला पार्ट में जो बचे हुए से, वो बोलते हैं ना, पिक्चर अभी बाकी है, यही पिक्चर बाकी है। आज सिनेमा हॉल में तुमन देखे हो और दर्शक ला घलो बोलूँ कि एक नया एक्शन, नया बहुत प्यारा सुंदर गाना हमन शूट करे हन वहाँ हम कामराज में। इतना प्यारा प्यारा लोकेशन शूट करे हन, बहुत शानदार हमारे मोहित भैया कमाल के फिल्म बनाए हे और छत्तीसगढ़ में एक नया एक्शन ला लेके, कहानी ला लेके लाए हे। तो मैं सबको, हमारे छत्तीसगढ़ के दर्शक ला आप मन के माध्यम से बोलूँ कि सब परिवार अपन पहुँचो और अपन आशीर्वाद मया दुलार। पक्का है? हाँ। अच्छा, ये पिक्चर बन गया ना? कोमा में डाले के रीजन ही यही है कि गुइयां 3 बने। धन्यवाद, धन्यवाद, आप सब ला धन्यवाद। और आप मन घलोक देखो और हमर फिल्म के बारे में बिकट बगराओ और फैलाओ। अमलेश नागेश ला मुख्यमंत्री बनाबो कहिके, रियल में। तो बहुत बढ़िया बात है ना। जी। हाँ, बहुत बढ़िया बात है। दो झन वोट आप यही डाल के दिखा दे। हम लोग पहली जाबो वोट दे बर। 2 मई, दो वोट। दो वोट। आज से। ठीक, ठीक, ठीक। ठीक भाई, धन्यवाद।